सिंधवास सिंध जे कुंड कुर्छ में रहंदड़ मुंहिंजा पोरत हारी गोठाणा नौजवान दानेश्वर ऐं समूरनि मज़हबनि सां तालुक़ु रखंदड़ ऐं मज़हबनि जे समूरनि फ़िरकनि सां तालुक़ु रखंदड़ सिंधी या उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी हुओ जीअं सिंधू देश जीअं साईं जीअं सिहत मां सम्झा थो त ग़ुलामीअ जो अहिड़ो दाग़ु मुंहिंजे क़ौम ऐं मुंहिंजे क़ौमी मुआशिरे मुआश खे पंहिंजे तारीख़ खे पंहिंजे वतन खे वतन जे वासियुनि खे ऐं उन तारीख़ी सोच रवादारीअ खे लॻी वियो आहे जो उहा सिंध धरती जेका समूरी दुनिया जे लाइ इंसानियत ऐं माढ़े जो पैगाम ऐं दर्स ॾींदी रही आहे ऐं इंसानी अमन आलम जो पैगाम जेको असां सदियुनि खां सिंध जे सीने में जेको सांढियल आहे असांजे वॾनि असांजे बुज़ुर्गनि उन्हनि हज़ारनि सालनि तारीख़ में उहो जेको पैगाम जंहिंजा जे असीं मालिक वारस हुं सिंधी ग़ुलामीअ जे कारे दाग़ असांजे उन अक़ुल ऐं फ़हम खे ईअं तंग नज़र करे छॾियो आहे जो हैरत थी थिए त छा इहा इहा सिंधी क़ौम आहे जंहिं मोहन जे दड़े जे सूरत में उहा पकी सिर सॼी दुनिया खे फरहम कई ऐं सॼी दुनिया में इंसान अंग उघाड़ा घुमंदा हुआ ऐं सिंधु उहो कपिड़ो फरहम कयो सिंध खाधो फरहम कयो सिंध ॿोली फ्राम कई सिंध उहो शिव ऐं शक्तीअ जो फ़लसफ़ो जंहिं ते मूं कल्लब थोरो ॻाल्हायो अॼु बि मूं तव्हांखे हिकिड़ो गीत जेको उर्दूअ में आहे त हिन काइनात जे ॾींदड़ जे जो जेको तस्वर आहे उहा जॾहिं सिंध खणी थी अचे ही शिव शक्ति उहो आहे जंहिंखे अरबनि में आदम ऐं हवा करे था समुझनि चवनि उहा सिंध जेका फ़लसफ़े जी धणी आहे फलसफ़े जी मालिक आहे शिव ऐं शक्ति हिकिड़ो फ़लसफ़ो आहे अॼु उन सिंध खे छा थियो आहे यानी ग़ुलामीअ में एतिरो असीं गर्क थी, थी विया आहियूं जो ग़ुलामी ऐं जहालत जे ॿिन्हिनि पुड़नि जे विच ते असांजे सिंध जो शौर जेको आहे उहो उन चकीअ वांगुरु पीसिजे पियो लालमी अणॼाणाई सादिगी असांजे माण्हुनि तरफ़ रियासत उन जे छातर पाकिस्तान जंहिंखेे चइजे थो पाकिस्तानी रियासत जंहिंखे असीं चऊं था उन रियासत गुज़िरियल चोहतरि पंजहतरि सालनि खां रियासती नुक़्ते नज़र रियासत जी नफ़्सियात रियासत जी आइडियालॉजी रियासत जूं ॻाल्हियूं रियासत जे हुजण जा जेके नाजाइज़ सबबु आहिनि उन्हनि नाजाइज़ सबबनि खे मज़हब जे ढक में ढके सिंधी क़ौम जे मासूम साधन अबोझ माण्हुनि जे ज़हननि खे उन्हनि अहिड़े तरीक़े सां मफ़लूज करे छॾियो आहे जो असां सम्झूं था त रुॻो मज़हब जी जेका यानि मज़हब जे नाले में तीज़ थियणु मुश्तल थियणु एतिरी त असां में इहा जेका असां अणसह पहुची वई आहे जो केरु ॿ लफ़्ज़ ॻाल्हाए थो उनजे मथां हाणे चढ़ी था वञनि माण्हू पर सिंध ईअं आहे कोन इहो यादि रखजो को हिकिड़ो मदरसो ऐं मदरसे हलाईंदड़ अगरि को इन इन्हनि इन सिंध जे शहूर ते एतिरा करे थो मां इन इन सां सहमत न आहियां त सिंध का मजमूई तरह भेल थी वई आहे सिंध में सिंध अख जी माखी बि कान्हे का नई सिंध जेको आहे सो गिधड़ जेको अचे को भेल करे वेंदा सिंधी कान्हे पर जेके कुझु ॻाल्हियूं सोशल मीडिया ते जेके ॿुधण में अचनि थियूं उन उन्हनि जे याने असां ला इल्मीअ जे करे सॼो बहस जेको आहे असांजे जेको अखियुनि जेका कयो थो वञे करायो थो वञे असां उन ई उन महदूद जेको हिकिड़े दाइरे में टुॿी हणी जॾहिं हिक ॿिए सां बहस था कयूं त पोइ असांजी सूरत हाल उन ॾेडर वांगुरु थी थी वञे जेको खूह खे पंहिंजी दुनिया थो सम्झे रियासत पाकिस्तान पंजाबी साम्राज्य उन जे दानेश्वरनि उनजे क़ौमी नज़रिए एॾी त भेल भींग कई आहे जो असांजा माण्हू उन खूह जे उन ॾेडर वांगुरु टुॿी हणी उन मींहं उन मज़हब जे उन महदूदीअत में एॾो तंग थी ऐं फासी जो असांखां उहो माण्हू पोइ उहा रवादारी इंसानी रवादारी लॻे थो त ॼणु छॾाइजंदी मूं कल वज़ाहत कई त बाबा समाज जे मुख़्तलिफ़ फैक्टरनि में मज़हब हिकिड़ो फैक्टर आहे ऐं मज़हब कंहिं बि क़ौम ऐं समाज में हिकिड़ो कोन्हे अॼु जे दौर में हिंदुस्तान में तव्हां ॾिसो भली करोड़नि जे तइदाद में हिंदू आहिनि पर उहे साॻनि ई करोड़नि में मुस्लमान बि आहिनि सिख बि आहिनि बुध धर्म बि आहे जैनमत बि आहे क्रिश्चन बि आहिनि समूरा मज़हब आहिनि तंहिंजे करे जेकॾहिं चइजे त का को मर्गो हिकिड़े मज़हब जी पैरोकार थींदी आहे इहा बि जालत आहे पाकिस्तान में बि सिंध जे हिसे खे तव्हां वठंदव सिंध हिंदू ऐं सिंधी मुस्लमान रहूं था मुस्लमाननि के ॾिसंदो त शिया ऐं सुनी ॿई था रहूं पंजाब में मुस्लमान बि आहिनि क्रिशचन बि आहिनि सिख बि आहिनि तरीक़े सां ॿुध बि आहिनि क़दीम जेको मज़हब आहे असांजो करे कंहिं हिकिड़े मज़हब जे कुंड ते वेही समाज जी दवा कजे ऐं मालिकी कजे उनखे जेको आहे उन सॼो जीअं न धण धन्ण, हकलींदा आहिनि धनार धन्ण, लठ खणी हिकिड़ो सॼे धण खे हकलणु शुरू करे इहो जुज़ु कुल खे जेकॾहिं हकलींदो इहा सभ खां वॾी ख़राबी ला इलमी मां चवां जहालत मां चवां इहा उन जी हिकिड़ी क़िस्म जी साबिती आहे ॿियो त पाण कहिड़नि बहसनि में पिया अॼु मां त हैरान आहियां है। त बाबा हे जेके असांजा मोलवी हज़रात आहिनि हे चवनि था त ॿ हज़ार सत्रहं जी का किल्प आहे सत्रहं जी किल्प ते एकीहनि में डिस्कस कयो पियो वञे इहा मीडिया ते कंहिं आंदी इन ते रिएक्शन कंहिं करायो छो करायो छा रियासत सिंध में मज़हबी तंज़ीमुनि खे अॻिते आणण जे लाइ अहिड़े अहिड़ा जेके किल्पूं आहिनि पुराणियूं किल्पूं आणे नए तरीक़े सां हुन में बहस कयो पियो वञे छा कराए पियो वञे छा रियासत जेका सॼी दुनिया मुआशी तौर ते पाकिस्तान हिकिड़ी तबाह थियल हिकिड़ी रियासत आहे मौजूदा हालति में जेका सॼी जा सॼी रियासत आई एम एफ वटि ऐं वल्ड बैंक वटि गिरवी थियल आहे इख़लाकी तौर ते हे मज़लूम क़ौमुनि जे रत में एतिरा त रंगियल आहिनि पंजाबी फ़ौज ऐं रियासत जो आलमी इंसानी हक़नि जे तनज़ीमुनि जी मुसलसिल बुछाड़नि ते पई थिए ही अचे फाथान नतीजे में उन सॼी कैफ़ियतुनि मां निकिरण जे लाइ किथे सिंध में वरी मज़हबी ऐं सेक्युलर ऐं तरक़ी पसंदि जेके सोच रखंदड़ धाराऊं आहिनि उन्हनि खे टकराइण जे लाइ या रियासत जी त का हिकमत मिली कान्हे का पर हुजे या न हुजे इहो आहे त असां इहे जेके डिबेट कयूं जे था इहे जेके बहस मुबहसा कयूं था इहे बहस मुबा असांखे करणु घुरिजनि या न करणु घुर्जनि इख़लाक़ी तारीख़ी समाजी हवाले सां असांजा इख़्तियार केतिरा आहिनि त को हिकिड़ो मज़हब समूरनि मज़हबनि ते पंहिंजी बालादस्ती मां हणे मुसलत करे कंहिं हिकिड़े मज़हब जो हिकिड़ो फ़िरको वरी सॼे मज़हब ते वरी पंहिंजी बालादस्ती हणे हिकिड़ी का धुर सॼे समाज खे पंहिंजे इन चंबे में क़ैद करण जी कोशिशि करे ऐं समाज खे असीं ईअं मुंतशुरु कयूं विरायूं टोड़ियूं ऐं कमज़ोरु कयूं इन करे मां अॼु समूरी सिंध सां सिंध जे माण्हुनि सां ऐं जेके असांजा मज़हबी माण्हू आहिनि उन्हनि खां वठी सेकुलर जेके आहिनि उन्हनि समूरनि सां मां मुखातिबु आहियां त बाबा बहस जो बुनियादी उसूलु आहे छा तंहिंजे करे अॼु सिंध जा नौजवान सिंध जा आलम सिंध जा मज़हबी माण्हू सिंध जा तरक़ी पसंदि दानेश्वर सभु ॿुधो इहे बहस रुॻो असां वटि अॼु कोन्हे जेको हाणे थिए पियो पर इहे बहस दुनिया में यानी चोॾहीं पंद्रहीं सदीअ में इन क़िस्म जा बहस थींदा हुआ उहे माण्हुनि इंसाननि बहस कया नतीजा कजूं बहस उकलाए छॾियूं असां वटि नए तरीक़े सां बहस पियो थिए ऐं जेको अॻिते फाताऊं त अलाह ऐं बंदे जे विच ते कंहिं विच ई धुर्जो मुतालक़ु हुजणु घुरिजे या न हुजणु घुरिजे या मज़हबु छा आहे फ़लसफ़ो छा आहे साइंस छा आहे इहे बहस उकुलिजी चुका आहिनि ऐं क्लीअर तव्हांखे ॿुधायां थो त जेके हक़ीक़ी जेके मज़हबनि जा वॾा वॾा ॼाणूं आलम आहिनि उन्हनि खे बि ख़बर आहे त मज़हब जी हक़ीक़त आहे छा कहिड़ियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं केतिरियूं केतिरियूं ॻाल्हियूं मज़हब में आहिनि जंहिं ते उहो ख़ामोशी आहे उहो जीअं चवंदा आहिनि सिंधीअ में सौ चोहठि नथा करियूं बाक़ी ख़ामोशी आहे इन ते वॾा वॾा आलम जेके आहिनि उहे ख़ुदि मुतफ़िक़ आहिनि मौलाना मौदूदीअ ते हलिया वञो महिर महिराज जे किसे जे मुतालिक़ुछा कंदो तव्हांखे उहा ॻाल्हि कोन ॿुधाईंदो जेका हीअ आम मुले ऐं आम माण्हूअ खे सम्झाई थी वञे छाकाणि त उहो पंहिंजे हिकिड़े नतीजे ते पहुची चुको हो साइंस मज़हबनि जे मुतालिक़ छा थी चवे मज़हब ऐं साइंस जे विच ते जेके टकराउ आहिनि उहे सॼी हिन दुनिया में इंसान जे शौर ऐं अक़ीदे जे विच ते इहो टकरा रहियो आहे ऐं चोॾहीं सदीअ में आऊं तव्हां सिंध वारनि खे हैरत थी थिए त सत अठ सौ साल पुराणो बहस थियलु निबिरियल असां अॼु न अचे पहुताऊं तारीख़ त अहिड़ी कंहिंजी ॻिचीअ में अचे पियो जीअं सिंध में अॼु जेको आहे मज़हब खे मथे आणे असांजे ॻिचीअ में विधो थो वञे इन ते इन ते हैरत थी थिए ही बहस बुनियादी तरह छा आहे इनखे मां हिकिड़े जुमिले में थो अॻियां रखां हे अमर जलील छा चयो आहे इरफाना मला कल छा चयो कल्ह जेको आहे सो साजिद सूमरे छा चयो हताम महमद बम्बरे छा चयो इन खां अॻु में असांजे उन्हनि दाहनि उन्हनि छा चयो अॼु असांजे ॻिचीअ में इहा जहालत जो तोक जेको विधो थो वञे हे जेके मौजूदा बहस थियनि था मां माज़रत सां मां पोइ ॻाल्हि जेका कंदुसि पर बुनियादी तौर ते अॼोकी सिंध खे पोइ रियासत जी साज़िश आहे या असांजे माण्हुनि जी नासमी आहे ख़ुदा खे ख़बर आहे रियासत जी साज़िश या माण्हुनि जी या आलमनि जी नासमी अॼु सिंध जे शूर खे अक़ीदे ऐं जहालत जे अॻियां जवाबु तलबा कयो पियो वञे जवाबदार बनायो पियो वञे शूर खे जहालत चवे थी त मुंहिंजी जेका असां बयत कर हे बसि साबित थियल आहे मां वञा थो पोइ हिते पर हे जेकॾहिं साबित करे ऐं सभिनी खे चवंदा त तव्हां असांजे अॻियां जवाबदार थियो त पोइ सिंध जा माण्हू तव्हां ॿुधो छा लतीफ़ पोइ मुलनि जे अॻियां जवाबदारु थींदो सुभाणे लठिकणे जे बीह रहंदा मज़ार जे अॻियां बाबा जेको फलाणो जेको शेर चयो त मुला मरई माउ पितो फिसई पेट में बाबा असांखे जवाबु तल बि खपे सुहारी खणी अचेसि वेही रहंदासीं सोशल मीडिया ते असांखे जवाबु तल बि खपे त भिटाई इन छो चयो इन जी वज़ाहत कयो भिटाई कोन्हे त हाणे हुन जेके वारसनि सां वज़ाहत कनि शाहू सचल सामी इन्हनि खे चयो पियो वञे त असांजे अॻियां वज़ाहत कयो सचल चए थो इहा कमु करीजे जंहिं विच अलाह आप बणिजे इहा त ॻाल्हि ईंदी जे अमर जलील खे हिननि सरेंडर करायो उनखां अॻु में हिननि इरफ़ाना मलाह खां बयानु वठायो ॼण माज़रत ख़ाना करायो साजिद सूमूरे खे घेरो करायो हाणे अमर जलील जो वारो आहे सुभाणे ॿिए जो टीं जो चोथें जो हासिल मतिलबु इहो आहे त जहालत शूर खे चवे थी त मुंहिंजी बयत कर सिंध में थियणु न ॾींदासीं ऐं सिंधी आहे बि कोन जे जवाबतल बि थियण शुरू थी त पोइ ॿुधजो हे नाला मुंहिंजा त शाह भिटाई सचल सामी साईं जीएम सैद नजम अब्बासी खाकी जोयो इब्राहिम जोयो अमर जलील इरफ़ाना मलाह अमर सिंधु यूसुफ लेगारी हुजत अब्बासी साजिद सुमरो अताम महमद बम्बरो सो सोजरो सिंधी हलीम बाग़ी जुमन दरबदर शमशेरु हैदरी वतायो फ़क़ीर नियाज़ हुमायुनि हुसैन बख्श थेबो दिलशांत भुटो मांझी फ़क़ीर हे सभई जवाब त थींदा पोइ मुल्हनि जे अॻियां ऐं पोइ मुला जिते किथे फिरंदा वतंदा त बाबा फलाणे जो जवाबु खपे फलाणे जो जवाबु खपे असांजी बयति कयो असांजी रयत थियो यानी शूर खे असां जहालत जे अॻियां सरेंडर कराइणा पिया वञूं जा शूर खे जहालत जे अॻियां गोॾा खोड़ण जा इहे जेके बहस पिया थियनि मां सिंध खे ॿुधायां थो त इहा रियासत जी साज़िश आहे चाल आहे ऐं इहे इहे बहस जेके आहिनि असां अॻे निभेरे चुका आहियूं याने मां मोलवियुनि खे थो चवां असांजो को बि बाशूर माण्हू तव्हांजे अॻियां सरेंडर न कंदो न असीं नद। तव्हांजे अॻियां जवाबतलबा आहियूं पर हिन बहस खे मां जेको चयो थो वञे त बाबा हे मज़हब जो पोइ फलाण बहस बुनियादी तरह जहालत ऐं शहूर जो आहे अक़ीदे ऐं साइंस जे विच ते हे बहस आहे जेको चोॾहीं सदीअ में समूरे यूरोप में सिंध जा माण्हू ॿुधो समूरे यूरोप में उते जो जेको मज़हबी चर्च हो उन चर्च चयो त बाबा बाइबल में हीअं लिखियलु आहे इंजील में हीअं लिखियलु आहे तौरेद में हीअं आहे तंहिंजे करे जेका साइंस ऐं अक़ुलु ऐं इहे जेके साइंस इजादात ऐं तरक़ी थियनि पियूं इहे समूरियूं असांजे मज़हबी उन्हनि किताबनि ऐं अक़ीदनि जे ख़िलाफ़ आहिनि तंहिंजे करे मज़हब एॾो हावी हो चर्च एॾो हावी हो जो साइंस ऐं अक़ुल जी कंहिं बि ॻाल्हि कई थिए उन जहिड़ो साड़ियो वियो तारीख़ भरी पई आहे बहस किथां चिड़ियो हितां त साइंस पंहिंजनि सुबूतनि ऐं दलीलनि जे बुनियाद ते इहा ॻाल्हि साबित कई त बाबा ज़मीन असांजी जेका आहे उहा सिज जे, जे चौधारी थी फिरे बाइबल में ईअं लिखियलु कोन हो तोरेद में इंजील में क़ुरान में बि ईअं लिखियलु कोन्हे क़ुरान चए थो त बाबा सिॼु ज़मीन जे चौधारी थो फिरे तोरेद बि इएं पियो चयो इंजील बि इहे चयो जेके बि हिन जा उहे था चवनि त सिज जो ज़मीन जे चौधारी थो फिरे साइंस चयो त ज़मीन सिज जे चौधारी थी फिरे अॼु दुनिया जो समूरनि दुनिया जे मज़हबनि जा अकुलमंद माण्हू इहा ॻाल्हि मञनि था त वाकई सिज हिकिड़े हंधि बीठो आहे ज़मीन हुनजी चौगिर्द फिरे थी अॼु मां हिन बहस खे इन जे चवंदा आहिनि हिकु नुक ते विच गल मुकिदी मां मोलवीन खे चवां थो तव्हांजो चओ था त फलाणा तूं जेको सो असांखे जवाब तल बि ॾे वज़ाहत कर फलाणा वज़ाहत कर भिटाईअ खां वठी अमर जलील ताईं सभु तव्हांजे अॻियां वज़ाहत कनि मां तव्हांखे थो चवां त तव्हां पंहिंजा जेके बि आलम आहिनि उहे के ॿ चारि अकुल वारा माण्हू विहारे इन ॻाल्हि जो जवाबु ॾियो अॼु सिंध जे माण्हुनि खे त बाबा ज़मीन सिज जे चौधारी ते फिरे या सिज ज़मीन जे चौधारी ॻाल्हि सॼी मुकिजी वेंदी हली जेके वॾा वॾा आलम आहिनि पाण खे बि ख़बर आहे तंहिंजे करे असां उन्हनि खे छेड़ियूं कोन था छाकाणि त अकीदा भला तव्हां रखियो वेठा आहियो हरु भरू उनखे चो बोरिजे पर अकुल ऐं शहूर ऐं साइंस सां टकराइजंदो धूड़ थींदो हिन तां को तव्हां वटि दलील कोन्हे को अकुल कोन्हे को, को तव्हां वटि अकुल ऐं तव्हां दुश्मन रहिया हो हाणे मां चवां थो तव्हांजे कहौल ते मां निमाइदगी थो कयां सिंध जे दुनिया जे इंसाननि जे शहूर जी साइंस जी इदराक जी फहम जी पर मज़हबी माण्हू उहो कहिड़ो बि मज़हब हुजे उहा हिंदूमत हुजे क्रिशचनिटी हुजे यहूदीअ हुजे इस्लाम हुजे जेके बि मज़हबी माण्हू इहे समूरा मज़हब हिकिड़े पासे हिकिड़ी धुर आहे साइंस जे ख़िलाफ़ु ऐं मां अॻिमें बि गुज़ारिश कई आहे मां तव्हांखे वरी अॼु बि जेको रिपीट थो कयां तव्हांखे ख़बर आहे साइंस यूरोप वारनि साइंस जी तरक़ी करे घड़ियाल ईजाद कयो घड़ियाल ठाहियो जेको टाइम पियो ॾिए अॻे ज़माने जा वॾा घड़ियाल जंहिंजे हेठां जेको न लोह जी लड़कंदी पई उहो जेको आटोमैटिकली हलंदो पियो जीअं चौराहनि ते हिननि माण्हुनि हणी छॾियो त माण्हुनि खे वक़्त जी ख़बर पए शयूं टाइम ते कनि वक़्त ते कनि वक़्त जो ज़ न कनि नतीजे में यूरोप जे माण्हुनि उहो घड़ियाल हिकिड़ो ख़लीफ़े खे तॾहिं तुर्क ख़लाफ़त यानी सॼे इस्लामी मुल्कनि जा समूरा वॾा वॾा आलम मज़हबी दीन वारा जेके आहे उहे उते जेको ख़िलाफ़त जो जेको मर्कज़ हुओ उन वक़्तु जेको तुर्की उते वेहंदा उन ख़लीफ़े खे हिननि माण्हुनि यूरोप वारनि घड़ियाल मोकिलियो खलीफ़े चयो यार ॾाढी भली ॻाल्हि आहे तंहिंजे चोरा हणा आलम समूरा अच गॾु थिया मां भाई छा पियो करी भई घड़ियाल आहे अंग्रेज़नि ठाहियो आहे ऐं इहे टाइम ॿुधाईंदो ऐं इनखे असीं हिते जेको आहे चोराहे हणंदासीं इस्तंबोल जे कंहिं विच ते हणंदासीं ऐं नतीजे में वक़्तु ॿुधाईंदो चई भले करे छा थो चई पाणे हलंदो ऐं पाणे हलण खां पोइ वक़्तु ॿुधाईंदो उन्हनि ने ने सॼी हाणे उन ख़िलाफ़त वटि केरु केरु याने हिंदुस्तान जा आलम ईरान जा आलम अरबुस्तान जा आलम जेके अफ्रीकी मुल्क जा जेके मुस्लमान उन्हनि जा आलम तुर्कीअ जा जिन सॼी दुनिया जे मुसलमान उलमा वन हुते चयो त बाबा जेका शइ पाणे थी हले सां त शेतान आहे घड़ियाल कुफुरा शैतान आहे ऐं समूरा आलम ख़लीफ़े जे मुखालफ़त में बिह रहिया ऐं चवणु लॻा त जे इहो घड़ियाल तो हयो चौराहे ते त असीं तुंहिंजी ख़िलाफ़त ख़तमु कंदासीं तोखे लाहियूं था असीं ॿियो ख़लीफ़ो मुक़ररु कंदा तूं बणाए इस्लाम जे ख़िलाफ़ु क़ुरान जे ख़िलाफ़ु हे दीन जे ख़िलाफ़ु नतीजे में तव्हां मूंखे ॿुधायो त घड़ी आजाद थी त बि हिननि फ़तुवाऊं जारी कयूं पंखो एजाद थियो पंखो लॻो पियो आहे चई पाणे थो हले चूं शेताना फतवाऊं जारी थियल आहिनि तव्हांजो न इहा अमर जलील तव्हां वटि कोन फाथो आहे तव्हां वटि पंखो फाथो बिजली फाथी घड़ियाल फाथो फाथी गाॾी फाथी जहाज़ फाथो जेका बि अकुल में साइंस जी ॻाल्हि हुई सि फाथल ई तव्हां गोॾा ॿधी चढ़ी आयो हुनजे मथां अॼु कहिड़ी मस्जिद आहे जिते तव्हांजो पखे खां सवाइ लाउड स्पीकर निकितो त ऐलान कयो वियो मुलनि जे तरफ़ां त शैतान आहे फ़तवाऊं पियूं न बाबा तव्हांजो तंहिंजे करे इहे तव्हांजी तारीख़ रही आहे त तव्हां जहालत जा अमीन रहिया आहियो ला जा जहालत जा, जा अक़ुल जा दुश्मन ऐं हर दौर जो मौलवी दरबारी रहियो आहे अॼु चओ था न बाबा असीं क़ौम परस्ती असां पाण क़ौम परस्तऊं असां मां वज़ाहत थो कयां तव्हांजे अॻियां सिंध जे क़ौम परस्तीअ जी बुनियादी जेका फ़िक्री चाबी जेका आहे न उहा ॿिनि लफ़्ज़नि ते रखियल अथव ॿ शयूं मां तव्हांखे ॿुधायां दावा कंदा कोम्प सुठी ॻाल्हि आहे को बि चए कोम्परस हाणे मां वेही चाहियां तूं कोम्परस्त नाहे कूड़ थो इहा ॻाल्हि ग़लति आहे पर कोम्प्रस्तीअ जूं ॿ ॻाल्हियूं जेके आहिनि मां तव्हांखे ॿ मिसाल थो ॾियां उन्हनि खे तव्हां प्रूव कंदो तव्हां मूंखां वधीक सचा कोम्प्रस्तझी पवंदो त पोइ तव्हां ईअं मुझंदो जीअं कल्ह घड़ियाल जे अॻियां मुझी पिया हुओ पखे जे अॻियां मुझी पिया हो साइंस जेका ईजादूं उन्हनि जे अॻियां मुंझी पिया एयर कंडीशन ते पिया हो बिजलीअ जे बल्ब ते मुंझी पिया हो सभिनी खे तव्हां ग़ैर शरई ग़ैर सलामी तव्हां त हुनखे अलाए छा छा जेको आहे लकब न अॼु उन्हनि खां सवाइ तव्हां भला रहो था हली सघो था पर मां हुन ते अचां थो मिसाल ते त सिंध में फ़िकरी तौर ते जेका पहिरीं चाबी आहे सा इहा आहे त सिंधी क़ौम जो क़ौमी हीरो महाराजा ही राजा ही मोहम्मद बिन हिन ते क्लियर थियो जे क़ौम परस्त आयो सिंध दोस्त आहियो सिंधी आयो सिंध जो तव्हांखे जेको आहे वॾो जेको ओनो आहे गणती आहे त सिंध जो, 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 जो क़ौमी हीरो त मोहम्मद बिन कासिम नाहे न बाबा सिंध जो शहीद अवल राजा ॾाहिरा जंहिं अरब साम्राज्य जे हमले खे सिंध ते थियल हमले खे मुंहुं ॾिनो रोकियो विढ़ियो शहीद थियो तंहिंजे करे केर बि अगरि दावा करे त मां क़ौम परस्तां त इहा नंढड़ी वज़ाहत कयो त राजा ॾाहिर खे हीरो था सम्झो या मोहम्मद बिन कासिम खे हीरो था सम्झो नंबर हिकिड़ी ॻाल्हि नंबर ॿ त अंग्रेज़नि साज़िश करे बरे सगीर खे मज़हब जे नाले में विरिहायो ॿ क़ौमी नज़रे जो जेका कूड़ ऐं जेको आहे सो फरेब जेको आहे सो धोके में आणे सॼे भरे सगीर खे विरायूं हाणे मां सुवाल थो पुछां तव्हां खां त ॿ क़ौमी नज़रिये खे तव्हां सही था सम्झो या ग़लति था सम्झो बाबा ॿ क़ौमी नज़रिये तहत असां सभु जेके बि आहियूं पा यानी मुसलमान हिकिड़ी क़ौम आहे या असां सिंधी हिकिड़ी अलॻि क़ौम आहियूं बलोच अलॻि क़ौम आहिनि पंजाबी अलॻि क़ौम आहे पठाण अलॻि क़ौम आहिनि इन नज़रिये खे तव्हां मञो या रियासत जे उन खे तव्हां हथी ॾियो त सभु मुस्लमान हिकिड़ी क़ौम ॻाल्हि क्लिअर थींदी हले तव्हांजे अॻियां नंबर टे त बंगाल जी आज़ादी जेका पंजाबी फाशिस्ट ऐं ज़ालिम फ़ौज सां बंगाल विढ़ी जेका आज़ादी वरिती त बंगाल जी आज़ादी जाइज़ हुई या पंजाबी फ़ौज जो फाशिज़म जाइज़ हुओ इन्हनि इन्हनि इन ॿिनि इन टिनि इन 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 शयुनि ते क्लिअर थियो असां वटि मुकल मिसाल ॾिनो वताए फ़क़ीर जो त बाबा असां जूं हुजतूं रहियूं आहिनि ॿी ॻाल्हि त ख़ुदा जे ऐं इंसान जे विच ते सुधो राब्तो आहे कहिड़े इबादत करे थो नथो करे अलाह खे मञे थो नथो मञे ॿिन्हिनि सूरतुनि में उहो सिंधी आहे न कहिड़ी बि क़ौम सां तालुक़ु रखे थो जेकर हिकिड़ो सिंधी आहे चए त बाबा मां हिंदु आहियां त बि सिंधी आहे ॿियो त चए मुस्लमान आहियां तू बि सिंधी हिकिड़ो चवंदो मां आहियां अदा तूं बि सिंधी अदा मां जेको आहे सो सुनी आहे तूं बि सिंधी कहिड़े बि मज़हब वारो माण्हू हिकिड़ो चयो त मां अलाह खे मञा ई कोन थो अलाह आहे ई कोन किथे अलाह हुनजी मर्ज़ी आहे न बाबा ओहिड़ो ज़ाती मसलो आहे जे मूं चयो कल्ह त बाबा हिसाब किताब माण्हुनि जो अलाह साईं मोलवियुनि खां वठंदो या हर बंदे खे क़बर में पंहिंजो हिसाबु पाण ॾियणो पवंदो ॻाल्हि क्लियर आहे न माण्हू सिंध जा असांजा माण्हू निमाज़ ई कोन पढ़ंदा आहिनि सूफ़ी माण्हू मूंखे यादि आहे असीं सेवण मां जाम शोर ईंदा हुआसीं मां नंढे हूंदे जी ॻाल्हि ना, थो कयां नओं ॾोहो पढ़ंदा हुआसीं रमज़ान जे महीने में असां वटि होटल बि खुलियल हूंदा चांहि पई मिलंदी सभु कंहिंजी मर्ज़ी आहे न की रोज़ो रखे न रखे हिकिड़ो माण्हू मुसाफ़िरी थो करे सफ़र में आहे बुख लॻे थी ॿार गॾु आहिनि बीमार गॾु आहे औरतूं गॾु आहिनि मासूम नंढिड़ा गॾु आहिनि हे हण वठि जेका तालबान वारा दुकान बंदि कयो होटल बंदि कयो पलाणो बंदि कयो पाणी बंदि कयो माना हे त यानी जेका जबरी तौर ते इस्लाम खे लागू करण वारो जेको तालिबाननि खां पोइ जेको सिंध तब्दील पई थिए न इहा सिंध कंहिं मनफ़ी मनफ़ी कंहिं पासे खे जेको आहे वधे थी कंहिंखे बंदू करे ज़ोर ते कलमो पढ़ाईंदो त छा उहो दिलि सां कलमो पढ़ंदो कहिड़े मज़हब जो कलम जी ॻाल्हि न आहे हिंदू हुजे ईसाई हुजे सिख हुजे पर ज़ोर ऐं ज़बरदस्तीअ सां कंहिंखे कंहिं मज़हब में क़ैद नथो करे सघिजे न कंहिंजे मथां मज़हब लागू करे सघिजे थो नंबर ॿ त समाज मज़हब न आहिनि हूंदा समाज उनखां तमामु वसी हूंदो आहे वताए फ़क़ीर जी मां तव्हांखे कल्ह जेको आहे हिकिड़ो मिसाल ॾिनो अॼु मां तव्हांखे ॿियो मिसाल थो ॾियां तव्हां बि ॿुधो शादीअ में वताए फ़क़ीर भत ते वेठो आहे देग ते वेठो आहे चवंदा माण्हू विया बुआ बते हाल अक जी विरासत कयां या अलाह वारी विरासत कयां त माण्हुनि जो छा पुछई तूं बढ़ाए अलाह वारी विरासत सुवाल जो जवाबु ॾियो न सुबुह टे बीठा गोर वीचार अलाह जी विरासत वरी कीअं चइबो आहे अलाह वारी विरासत कर वरता वकिरे छा कयो प्लेट विधाईं कंहिंखे अधु प्लेट कंहिंखे ॿ प्लेटूं कंहिंखे टे प्लेटूं भत जूं कंहिंखे वधीक ॿूटियूं कंहिंखे घटि त हुनजो छा थो करी चई बाबा दुनिया में अलाह अलाह छा कयो आहे कंहिंखे करोड़पत्ति कंहिंखे अरबपत्ति को बुख ते अहिड़ो आहे कंहिंखे ॿिनि वेलनि जी मानी कान्हे कंहिंखे कपिड़नि जो जेको आहे अंख जेको ॻाड़ा करे पियो घुमे कंहिंखे पेर में जुती कान्हे कंहिं वटि महलात आहिनि बंगला आहिनि गाॾियूं आहिनि हे आहे उहो आहे सॼो जेको जान अलाह जी विरासत इहा आहे इहो हिकिड़ो सबक आहे हाणे इहा ॻाल्हि मां जीअं चओ न हाणे मुला बिगड़जंदा मुलनि खे जेकर थोरो माना हानी करणु छॾीसीं त इहे वरताए फ़क़ीर क़बर ते वञी बीहंदा चवंदा वताए फ़कीर किथे पूरियल आहे वताए हिसाबु किताबु ॾिए भिटाए हिसाबु किताबु ॾे सचल हिसाब किताब ॾिए तूं रेड़ो चई इहा कमु कर जंहिं विच अलाह आप बणिजे तुंहिंजो दिमाग़ु ख़राबु आहे पर हर कंहिंजी मर्ज़ी आहे उहा ॻाल्हि अलाह खे वणे न वणे उहो ॼाणे सचल पाण ॼाणे तंहिंजे करे इहा जेका यानी चौकीदार थियण जी जेका आहे न अलाह जो चौकीदार ऐं जेको आहे न इहो थियण जी कोशिशि न कयो महिरबानी कयो क़ौमुनि में असांजी यानी पहाकनि में असांजी हुजतूं हुजतूं चओ या जेको कुझु बि हुन नालो जो असां ॾिजूं कोन था के नथो मञे नथो मञे केरु थींदो तव्हां त तूं जेको आहे मञ फलाणे मज़हब खे हुन जे फलाणे फ़िरके खे तव्हां त बाबा शीअनि खे बि काफ़र था समुझो न अहमदी बि काफ़रु शिया बि काफ़रु तव्हां पंहिंजे फ़िरकेनि में तंहिंजे करे बाबा सभु कंहिंखे छॾियो क़ुर में बि आहे लकुम दीन कुम वली दीन जेकॾहिं इहा इन ॻाल्हि खे मञियो था जे इहा वाक़ई सची ॻाल्हि आहे त सभु कंहिंजो पंहिंजो दीन आहे पंहिंजो फ़िरको आहे पंहिंजी हुन अक़ीदो आहे सभु कंहिंखे छॾे इन जो मतिलबु आहे त लकुदीन कुम वलीन बि चओ था वरी लठ खणी था पुछाणो बि कयो था अमर जलील खां हाणे मूंखे ॿुधायो त अमर जलील अलाह जे ख़िलाफ़ थो ॻाल्हाए तव्हां पिया अलाह जे ख़िलाफ़ु वञो हुनजी पंहिंजी मर्ज़ी आहे सो हासिल मतिलबु मां हिकिड़ो ॿियो पहाको थो ॿुधायां तव्हांखे ॾिसो माण्हुनि जी हिकड़ी जेका न सेंस ऑफ ह्यूमर इन चइबो आहे जीअं मूं चयो न समाज में फनून लतीफ़ा علم अदब शाइरी डांस ॿोली तारीख़ कल्चर इहे सभु शयूं अची थियूं आहिनि मुलनि वटि त नचणु घुमण बि जेको हराम आहे इहे ॿ टे ॾींहं खे मांझी फ़क़ीर खे चइजे वरितऊं मांझी फ़क़ीर वीचारु बाबा तव्हां जेकॾहिं हिननि जे अॻियां जवाब तल बि पाड़े न मां इहो सिंध जे दानेश्वरनि खे ख़ुशूसी तौर ते चवां थो इहो जेको सरेंडर था कनि था चोॾहीं सदीअ में जेको यूरोप जेको तइ करे ऐं चर्च खे कुंड में जेको लत हणी जेको विहारियो अथनि तव्हां वरी पंहिंजो चर्च पंहिंजे ॻिचीअ में न विझो डिॼंदो यास घोड़ा कंदो ऐं जा इरफ़ाना मलाह पई वज़ाहत कंदी मांझी फ़क़ीर जो साहु ईंदो अमर जलील पोइ ॾकंदो साजिद सुमर जो साहु पियो वेंदो सोजरो सिंधी पोइ सुभाणे वज़ाहत ॾींदो त हे तव्हांजा अबा ॾाॾा जेके आहिनि उन्हनि खे क़बर मां बि खोटींदव सचल खे भिटाईअ खे क़बर मां चवंदव अचोड़े वज़ाहत कयो तंहिंजे करे हिननि खे पंहिंजे औकात में रखो बाबा तू मुलो ऐं मसीद ॻोठ जो मालिक न थी समाज जो मालिक न थी तारीख़ में हज़ारनि सालनि खां वठी भला ॻोठ में जेका असांजी पंचायत थींदी न पुराणो जुमिलो पंचायत आहे पोइ ॻोठ जो जेको वॾेरो आहे जेको चङो आहे ॻोठ में को फैसलो थींदो जहिड़ो झटो बनी ॿारो मरणो परणो उहो फैसलो ॻोठ जो चङो मुड़ुसु कंदो या कंदो कॾहिं ॿोलवी कंदो त पोइ हाणे छो था अॻिते अचनि तंहिंजे करे हिननि खे पंहिंजे उन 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 में आणियो त बाबा सिंध जे शहूर खे गोॾा खोड़णु कोन छॾींदासीं ऐं क़ौमी तहरीक वेठी आहे ऐं मां अॼु खुलियल तरीक़े सां चवां थो तव्हां मदरसनि में तव्हां ॼाणो तव्हांजो जेको आहे सो जेका बि तव्हांजी तालीम आहे उहा ॼाणे वञी ॿारनि जी तालीम कयो जेको कुझु मदरसनि में ॿियो कयो था उहो महिरबानी करे उहो बि बंदि कयो अॼु बि मोलवी साहिबु ॻाल्हायो त ॻाल्हि मिलाए वियो माना कूड़ सच मिलाइबो आहे न हाणे मदरसनि जी इहा रिवायत बणिजी चुकी आहे त उते मासूम ॿारनि सां ज़राऊं कई थी वञे ऐं जिते किथे आम आहे पर मोलवी साहिबु ॻाल्हायो था पोइ मदरसनि में पोइ स्कूल में पोइ मंदरनि में पोइ मसिदनि में बाबा ॿिए हंधि को उका दुका को क़िस्मती को अहिड़ी बुराई थींदी हुजे इन सां इनकार कोन्हे पर मदरसे जी रिवायत बणिजी चुकी आहे हर ॿिए मदरसे में टे मदरसे में हर ॿिए ॾींहुं टे ॾींहुं सोशल मीडिया पढ़ो क्लिपूं लॻियूं पवनि कहिड़ो नाहक था कयो मासूम ॿारनि सां ज़नाऊं पिया कयो अगरि समाज ते तव्हां लांघ वारा जेको आहे सो समाज सां बि ज़नाह करण जी जेका न सोच अथव असां पोइ हिते हटायो पंहिंजी सोच ऐं इन तरीक़े सां सिंध जे अदीबनि दानेश्वरनि सियासी कारकुननि जेकी इहे तव्हां हला करणु शुरू कई न त पोइ यादि रखिजो सिंध जी क़ौमी तहरीक पंहिंजे समाज जो दिफ़ा कंदी तव्हां जुज़ायो कुल न थियो पहाका ठहनि था हीअ त सॼी तारीख़ भरी पई आहे मां तव्हांखे हिकिड़ो ॿुधायां थो त हिकिड़ो शीदी टंडे केसर जो शिदी गुज़ारे वियो हलियो हा हुन ग़रीब मज़दूर सॼी ज़िंदगी कॾहिं मसीत जो मुंहुं कोन ॾिठईं मथे खणी अचि चवनि था न हिकिड़ी तव्हांखे सबक थो मां तो तो ॿुधायां टंडे केसर जो शीदी गुज़ारे वियो हलियो शीदी जहिड़ा हूंदा आहिनि तहिड़ा हूंदा आहिनि मथे वियो फिरी बाबा ॾे आल कहिड़ा चङाई कया के रोज़ा के नमाज़ूं के ज़कातूं के फलाह भला को चङो कमु कयो अथई शिदी अखि खोली ॾिठईं त ॿ ॼणा वेठा आहिनि मलाह चईं ॾियो हलो त आयो केरु चई फलाणाऊं हिसाबु किताबु ॾेई हिसाबु किताबु वठे केरु थो मूंखां चई अलासी थो चए चई अलाह खे सर कयो मल्हाइन साईं शिदी टंडे केसर वारो चए थो अलाह खे हेठि लाहे अचो मूंखां हिसाबु पाण वठे ठीकु आहे अलाह साईं लही आयो अला वेठो आहे साम्हूं मला वेठा आहिनि बाबा इहे अलाह साईं चए थो हिसाबु किताबु ॾे सो अलाह साईं खे चई साईं हथ ॿधी जीअं ॻाल्हि आहे मां त हिसाबु किताब ॾींदुसि पहिरीं महिरबानी करे तूं हिसाबु किताबु ॾे तूं छा कयो आहे जहिड़े मूं हे काइनात ख़लकी मूं हे इंसानु ख़लकिया मूंखां थो पुछे त मूं छा कयो चई पोइ पाण ॾेई इशारो कजे इंसानु अहिड़ा ख़लकिबा आहिनि वरी हिसाबु किताब तूं मूंखां वठी हाणे असांजे माण्हुनि जूं इन क़िस्म जूं हुजतूं रहियूं आहिनि रॿ सां कंहिंखे वणनि न वणनि असीं कंहिं मोलवी जेको मदरसे जे अॻियां जवाबदार न आहियूं तंहिंजे करे मां पंहिंजे हिन बहस खे खुटायां थो त सिंध में इहा हिकिड़ी साज़िश आहे रियासत जी ऐं सिंध जे शूर जो इहो अॼु क़ौमी तहरीक जो बाशहूर माण्हुनि जो अदीबनि जो दानेश्वरनि जो जेकॾहिं मुले जे अॻियां तव्हां पंहिंजूं टंगू ॾकाए ऐं तव्हां बार बार पिया वज़ाहतूं कंदो त मां क्लिअर थो चवां त सुभाणे सचल ऐं शाह भिटाई खे खोटे ॿार कढंदा पर इहे बहस निबरियल आहिनि ऐं मां अॼु रिपीट थो कयां मोलवीनि खे चवां थो समूरा मोलवी पढ़ियल लिखियल माण्हू त तव्हां तव्हांजा जेके धर्मी किताब आहिनि उहे था चवनि त सिज ज़मीन जे चौगिरु थो घुमे ऐं सायस थी चए त ज़मीन सिज जे चौगिरु थी घुमे मां तव्हांजे अॻियां इहा ॻाल्हि रखां थो त ता असीं तव्हांजे अॻियां जवाबदार न आहियूं पर तव्हां पंहिंजे इन दलील जो असांखे जवाबु ॾियो ऐं अचो जेके वॾा वॾा आलम आहिनि पाण सां गॾु हिकिड़ो हिकिड़ो को अकुल वारो माण्हू वेहारियो ऐं उन जे वाता चवरायो त बाबा असांजो जेको इहो फलाणो मज़हबी किताबु आहे एॾो सचो आहे उन में सचु लिखियलु आहे ऐं उहो चवे थो त सिज थो ज़मीन जे चौगिरु घुमे ऐं साइंस इहा ॻाल्हि साबित कई आहे त पोइ तव्हां जीअं चवंदो तीअं सिखंदासीं पर जेकॾहिं तव्हांजे किताब में लिखियलु आहे त सिज जेको आहे ज़मीन जे चौगिरु थो घुमे इहा ॻाल्हि ग़लति साबित थिए थी त पोइ महिरबानी करे असांखे छेड़ियो न त तव्हांजा जेके अक़ीदा आहिनि इहे भोर भोर थी वेंदो वञा ऐं सिंधी समाज जा असीं मालिक ऐं वारसां आहियूं असीं वेठा आहियूं समाज खे डिॼण जी ज़रूरत कोन्हे का अमर जलील इहो असीं अलामती नालो था जेको मां वठां पर को बि सिंध जो बाशूर माण्हू जेको हुन जे ज़हन में आहे दिलि में आहे असीं चवंदासीं असीं बार बार चवंदासीं असीं कंहिं मुले जे अॻियां न जवाबदार आहियूं न असीं हुन खां डिॼंदासीं मुल्हे खे अगरि जवाबु ॾियणो आहे त उहो जवाबु ॾिए त तुंहिंजे मज़हबी किताब में जेका शइ लिखियलु आहे त सिज थो ज़मीन जे चौधारी फिरे इहा ॻाल्हि साबित करे ॾेखार महिरबानी जी संधुदेश जी साह जी